है प्रार्थना गुरुदेव से, ज्या स्वर्ग में संसार हो, हुई कृपा गुरुदेव की तो, गुरु के घर आवे भगवान। बोलो सेवालाल महाराज की। ज्वालामुखी जगदंबे मातोश्री। धर्मगुरु डॉक्टर रामराव महाराज की। बालयोगी योगानंद महाराज की। बाबू सिंह महाराज की। तोन हाक मारू सगुणा भाऊ। तोन बलाऊ पवारारी भाऊ। जाणो लागो दया रे कारिया नारायण हो राय। वा, वा, वा। ए देवा रे वारी भाऊ, ए आले। आओ का पाडगी तोळा रामा भिडला राय हो राय। ए बोलाय वारी भाऊ। हो, हो, पप्पू। उ सेवा भाया गोरमाटी समाजेम जगदंबा देवीन हाक मारो। मारो, मारो। तोन हाक मारू सगुणा मावेली। लजा रखाड़ मेरी माया। लिए लजा रख मेरी माया। ए या के लागो। निर्गुणेमती सगुणेम आजो। वा। आणि हमनेन कधीतरी ज्ञान धडा शिकाजो। वा। कारण सेवा भाया हाक मारो। सेवा भाया हाक मारो। तोन हाक मारू सगुणा मावेली। लिए लजा रख मेरी माया। कोनी के बस सेवा भाया, सेवा भायारो असो एक नाम येतो। वा। कोनी के? हा। सेवा भाया सती देवीर मेलेरो। हा। करताणी गोरमाटी समाजेम सेवा भायान याडी भक्ती दिनी। आणि यो समाजेम सेवा भायारो मूळ असो पाया घडाईच। वा। कोनी के गोरमाटी समाजेन सेवा भाया से तरणो पार छेनी। वा। करता यो गोरमाटी समाज तांडो तांडो भायार जयंती करच। करच, करच महाराज। कोनी काई? हावनी। पच ओ भायान ओ पोहरा देवी मा ठिकाणो मांड मेलो। वा। कोनी काई? आतेती पालखी जावच टिटवीती। हमने लागा हमार मांडवा तांडो आतेती आदोरच बगेली। हावनी। कोनी काई? वा। पण असो भाव चावच, जरूर देव पाव, जरूर देव पावे। करताणी ओ सेवा हाक मारा हाक। सेवालाल हरी बोलो, सेवालाल हरी राम। ए, सेवालाल हरी बोलो, सेवालाल हरी रे। ए, सेवालाल हरी बोलो, सेवालाल हरी राम। कसी बोलो तम सेवालाल हरी रा। अरे भाई वाह। हा, हा। बाई भिया बोलो तम सेवालाल हरी रे, सेवालाल हरी बोलो, सेवालाल हरी रे। हो, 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 हो। काई के बापू भजन? वाह। सेवालाल हरी बोलो, सेवालाल हरी। हरी रा। येर से आपणे तरणो पाय छेनी करताणी ओन हाक माराछा। कोनी के? पछ गोरमाटीरी काशी भिया, ऊ पौरा उमरी, कोनी के पौरा देवीन जाय सई। आपणेन मार्ग छेनी करताणी। कोनी के रामराव बापू, कोनी के गोरमाटी समाजेम तो सेवा भाया मूळ पाया आयो। कोनी के पण सेवा भाया काई कारणेती चलेगो। चलेगो करताणी कच, चलेगो करन कच, पण ओ नामेती जीवते छ, सेवा भाया सेर हृदयेम छ। कोनी के पण जगदंबा याडी सेवा भायान लेगी। पण एक असो गोरमाटी समाजेम रामराव बापू घाली ती। ओन भी तो जगदंबा याडी झलेगी छ। कोनी के गोरमाटी समाज वळखेन वेळ करनाको। कोनी के गोरमाटी समाजेमया एक रामराव बापू असो देव वेताणी चलेगो बापू। चलेगो, जीवतो देव वेन चलेगो रे। जीवतो देव वेन चलेगो। हा, जावच जन कळच महाराज। जावच जन कळच। कोनी काई कुणसी बीमारी रेद, कोनी काई कुणसी बीमारी रेद, रामराव बापू एक असो डॉक्टर र। कोनी काई असो डॉक्टर र, कोनी काई कुणसी बीमारीन एकच दवा वेती। एकच। कोनी? जो बेटा केलागो ई लिंबू खाल, तार लारेर बीमारी कट जायवाळ कट। पछ ऊ भगवान कत छ, भगवान कत छ ई कैक लोकुन, तुरळीत लोकुन वळखाणी आयो, कैक लोक भरमेमया चलेगे। कोनी के पछ सेवा भाया आपणे माईती वेताणी चलेगो। कोनी के पछ सेवा भाया केताणी चलेगो छ, मग 14 पिढीर बादमे आयवाळो छु। आबेताणी गोरमाटी समाज 14 पिढी आंगळी पर्या मोजरे छ। कोनी के पण 14 पिढी कस को सेवा भाया, जेर घरेमया चव रिय। कोनी के पेले भीमा नायक धर्मण याडी असे बाप याडी मन लाभे केलागो। वसे याडी बाप रिय जना आहे। हा, वसे उंदुर याडी बापे घर फेर जन्मेन आयवाळो छ। पण सेवा भाया, सेवा भायारो अवतार रामराव बापू आताणी चलेगो। कोनी के केनी वळखाणी कोनी आयो। पण भगवान कत छ? कोनी काई? भगवान कत छ? मेळ लागेनी मेळ। करताणी भगवान तो नाम पत्र लखू पण। पत्तो तारो मालम छेनी। भगवान तो नाम पत्र लखू पण। सुख भी लखू दुख। हो, हो, कोनी के बस भगवान तो नाम पत्र लखू। पण पत्तो तारो मालम छेनी। पत्तो तारो मालम छेनी। पछ सुख भी लखू, दुख भी लखू। पण पत्तो तारो मालम। पत्तो तारो मालम छेनी। कोनी के बस भगवान कत छ मेळ लागरो कोनी। भगवान तो से वस्तुमया छ, कने कनेमया छ, पण भगवान दखायेन नकामो छेनी। कोनी काई? भगवान लाभेनी मनख्यारो भाव वसो चावच, जरूर देव लागच। कोनी के लारेवळा कोतोम भगवान लाभेन सोपा छेनी, आपण साधा रिसोडेम चलेगे तो तलाटीन ग्रामसेवक दोपेर ताणी लाभेनी। लाभेनी। भगवान लाभेवाळोच काई? पण मनख्या वसो चावच, जन जरूर देव पाव, जरूर देव। ओजी भजन काई केरो छ? सूर्यन पूजो, चांदन पूजो रे। पूजो टिम टिम तारान। सारी वेन कथे सागरे महाराज पण। पतो तारो मालम छेनिया। सूर्यान पूछो, चांदान पूछो। पूछो टिम टिम तारान। पूछो टिम टिम तारान। वा, वा। कोनी के पछ, पूछो टिम टिम तारान के लागो, वत तरी भगवान लाभे। छेनी। कोनी के पण सारी वेन कच। हृदयेम रच। हृदयेम रच। वा, वा। पण पत्तो तारो मालम छेनी। वा, वा। कत छ कोनी मेळ छेनी। चालू विषय पर्या हमारो मित्र मयूर सुभाष राठोड ये भिया सामती हमने न हमारे मंडळीन 51 रुपया दे माया, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। पछ वतराज कोनी आजी पप्पू भजन काई केरो छ। फुले मा धुंडो, कळी मा धुंडो रे। वा भाई वा वा। पूजो बगियारे माळीन। सारी वेन कच कळी मा रच पण पत्तो तारो मालम छेनी। फुलेन पूजो, कळीन पूजो रे। पूजो बगियारे माळीन। सारी वेन कच कळी मा रच पण पत्तो तारो मालम छेनी। हो, हो, चालू विषय पर्या रामेश्वर राठोड ये भिया सामती 21 रुपया दे माया, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। संदेश राठोड, कुणाल रवि राठोड ये भिया सामती 11-11 रुपया दे माया, धन्यवाद, धन्यवाद। कोनी के पछ फुलेम पूछो, कळीन पूछो, पूछो बगियारे माळीन, सारी वेन कछ देव कळीम रच, पण पत्तो तारो लागेनी, पत्तो तारो लागेनी। पछ असो सेवा भाया गोरमाटी समाजेम आयो आणि रामराव बापू बी ओरो अवतार वेताणी चलेगो। हा। मेळ लागो कोनी, मेळ लागो। लागो नी। करताणी भजन केरो, करन भजन। केरो। कुण कच सेवा भाया आयो कोनी। आयो रामराव होतो ना घर कोनी। आयो रामराव होतो। कुण कच सेवा भाया आयो कोनी। आयो रामराव होतो ना घर कोनी। ए, कुण कच सेवा भाया आयो कोनी। आयो रामराव होतो ना घर कोनी। ए, सेवालाल गुरुरो छ एक देव। ओरे नामेती मळच आनंद। गुरुरी लाज भाया बचागोनी। हो, कुण कच सेवा भाया आयो कोनी। आयो रामराव होतो ना घर कोनी। आयो रामराया होतो घर कोनी। कोनी काई? पछ कुण कच सेवा भाया आयो कोनी। हा। आयो रामराव होतो. फोटो डगरगो। वा, वा। कोनी के वळखे कोनी रे। हा। गोरमाटी समाज निंदेम सोगे। हा, वा। कोनी के जो कोनी के वो सेवा भायान वळख लिदो, रामराव बापून वळख लिदो। वा। जरूर वोरो मुळुक बाया कल्याण कर लिदो, वोरो, हा, घरेर उद्धार कर लिदो। वा। कोनी के पछ असो वळखे वाळो धोर करी, कोनी के, हा, कती तरी एक पाऊल आंग बडगो आंग। सेवालाल गुरुरो छ एक देव। ओरे नामेती काळ कटच। गुरुरी लाज भाया बचागोनी। वा, वा। ए, याडी जगदा भरती परसाण। बोला, बोला, बोला। सेवा भायान दिनी दर्शन। बाबू रामराव भाया वेतो कोनी। ए, याडी जगदा भरती परसाण। बोला, बोला। सेवा भायान दिनी दर्शन। बापू रामराव भाया वेतो कोनी। अरे पिला। हो, सेवा भाया गुरुरो छ एक देव। ओरे नामेती काळ कट जाव। गुरुरी लाज भाया बचागोनी। आयो रामराया ओटो डगर गोनी। शाबास। आयो रामराया ओटो डगर गोनी। कोनी काई? हा। पछ असो देव आपणेन मळेवाळो छे जा। कोनी काई? याडी जगदंबा वेती परसण। वा। पछ सेवा भायान दिनी दर्शन। दर्शन। पछ बापू रामराव भाया वेतो तोनी। हा। कोनी काई? पछ वतराज कोनी आजी भजन काई केरो छ? अवतार लेन आयो बापू रामराव। सारी समाजेमा फेरगो रे नाव। सेवा भायारो काम बापू करगोनी। ए, अवतार लेन आयो बापू रामराव। सारी समाजेमा फेरगो रे नाव। सेवा भाया बापू, हा, हा। सेवा भायारो काम बापू करगोनी। हो, हो। चालू विषय प्रिया विश्वनाथ राठोड, ये भिया सांगती आपणेन 21 रुपया दे माया, धन्यवाद, धन्यवाद। पछ अवतार लेन आयो मारो बापू रामराव। वा। सारी समाजेम फेरगो वोरी नाव। कोनी के पछ सेवा भायारो काम बापू करगो, तांडो तांड गाडी फेरायो जाताणी, जोडीती मंदिर बंधायो, कोनी के कर्नाटकेम जाताणी देखाचा, वा। कोनी के सारी समाजेम जाताणी देखाचा, रामराव बापू ओर हातेर मंदिर बांधताणी चलेगो। हा, हा। का तो मार गोरमाटी यात्रा दुरेर छ, वा। पोरादेवी नाय, केरी नाणु विय, कोई दुखेम छ, सुखेम छ, वा। खरंच सेवा भायार मंदिरे पर्या धोके के लागो। वा, वा। कोनी काई? हा, करताणी सेवा भाया, तांडो तांड रामराव बापूर हातेर मंदिर बंधाताणी चलेगो। बंधान। चौथो अवतार बापू रामराव। चौथो अवतार बापू रामराव लीधो। सेवा भायारो काम करगो रे पूरो। मारे बापूरी माया केनी कळी गोरी। अरे बापूरी माया केनी कळी कोनी। हो, कोणके बस चौथो अवतार बापू रामराव लीधो। वा। कोणके बस सेवा भायारो काम से करगो पुरो। वा, कोणके ओरे हातेती काम करताणी चलेगो। असो देव आपणे समाजे मळेवाळो छेचा। कोणके तो सेवा भाया तो चलेगो, रामराव बापू चलेगो। हा। पण आपणे ना बाबूसिंग बापू छ, देपळे स्वामी योगानंद महाराज छ। कोणके आपणे एक गोरमाटी समाज, हा, ती संत रेगे छ, ये संतेन वळखा। वा। कोणके नाहीतर ये संत आपणे माईती चलेगे तो आपणो एक कधीतरी समाजेरो आधार तुट जायवाळो छ। कधीतरी विश्वास रखाडा, कधीतरी धैर्य रखाडा की गोरमाटी संतेन कधीतरी आंग पुचावा। वा, देखा वा। आपण इतर समाजेर संत, कोणके आसाराम बापू राम रहीम, कोणके आबेताणी पप्पू, आबेताणी जेलेम छ, जाळ्या लागे। हा। कोणके आपणे गोरमाटी समाजेरे रामराव बापूर जीवेन धक्को छेनी। कोणके योगानंद बापून धक्को छेचा। कोणके बगर अन्नेर, कोणके बगर अन्नेर असे देव आपणे गोरमाटी समाजे पर्या, समाजेन तारे सारू बेठे, तारे सारू। पण मनख्यारो काई वेगो छ, मनख्या कच म छू तो माती कोई, कोणके केलागो, म छू तो मार हेट सारीच केलागो। हा। साटार पिसा वटा लीधे, साटार पिसा वटा लीधे। हा। साटान जायस ताणी माछळी बोटी गजब खाऊ करिय। आणि शेवटे जाय टाइमेन, हा, बोडीन किय, सासून किय, सासू केलागो, हा, मार घरे साम ध्यान रे द। कोणी काई? हा, काई रेगो छ, कणगीच रेगी छ नी? चालू विषय पर प्रकाश गोबरा चव्हाण, येंदू सामती 21 रुपया, सुभाष आडे पुरा मांडवा, येंदू सामती 21 रुपया, नंदा पंडित चव्हाण, येंदू सामती 11 रुपया, सुरेखा राजू गंधारी, येंदू सामती 21 रुपया, ललिता विकास चव्हाण, येंदू सामती 11 रुपया, अलका सुभाष चव्हाण, येंदू सामती 10 रुपया, रवि उद्धव जाधव, रवि उद्धव राठोड, येंदू सामती 11 रुपया दे म्या। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। कोणी काई? पछ मनख्या घमेंडेम जारो छ। कोणी काई मनख्या, तू मनख्या केरो छी मनख्यान, ताती काई म कम छू। हा। पण उचेवाळो कोर पप्पू, हा, एक दन सेन ले जायवाळो छ। वा, वा। कोणी काई बापू रामराव चलेगो, सेवा भाया चलेगो। अरे संत चलेगे रे। संत चलेगे। तमार हमार काई चालेवाळो। कोणी काई? हा। पण ओडी आपण देखाचा। हा। टीव्ही बातमी देखाचा बाबू। हा। टीव्ही बातमी देखाचा, हा, क्रिकेट देखाचा। वा। आपण तरुण पिढी। हा। आतेर कोण केरो, आतेर झिजापर नोकरी खूप छ। आपण तरुण पिढी काई करच? हा। आबू पातळो सोमाटी काई किदो छ एक समाजेम? पाकिस्तानी? ई लट्टावाळो। जरांगे। जरांगे, जरांगे। जरांगे। मनोज जरांगे। मराठा समाजेम। खतरनाक छ ऊ। कोणी काई? हा। निस्तु आंग पाऊल वटा सारी समाज लारती वटा लिदो। आठवा जुबाज महाराज। एके ठोकारो चुकोर। एके ठोका मुठेच वाळो छी जा। पण काई छ, धैर्य रखाडो, मार समाजेन आरक्षण मळान देऊ करताणी। कोणी काई? हा। मळान दिनो। वसो काम किदो। पण आपण छिजापर काई करे? आपण छिजापर ओडी जर बंबई साम जर कोई काई किदे नी, हा, आपण छिजार आत फटेकडा फोडावी। वर्गणी करत। हा। ये वो हनु विचार करे की आपण बी काईतरी कर्यावत जाया। हा। ओवडी काई कर रे को, पण ये फुकट पिसा एवढी बर्बाद कर रे छा। हाव नी। कोण के पछ आपणे केरी काई चालेवाळा छेचा, सेन एक दन आपणे जाणू छ। माणिक मामा, माणिक मामा कतरी वेळा वाशिमेती तांडे साम जावस। हा। पण मसाळा खाई वरतीच छ मामा। कतरी वेळा वतेन जरी गोतू, तोन होटो वत जाणू छ, समाजेम जो वत जाणू छ। सेन एक जागा, सेन सारू एक जागा छ करताणी आपण कधीतरी एक मनख्यापणे नाही जीवन वागन जावा, जीवन वागन। करण भजन केरो, करण भजन। चालेनी मनेरो पसारो दिदनेरो। कुण दूर कुण कनेरो र। चालेनी मनेरो पसारो दिदने। कुण दूर कुण कनेरो। चालेनी मनेरो पसारो दिदने। कुण दूर कुण कनेरो। हो, चालेनी मनेरो पसारो दिदनेरो। वा, वा। कुण दूर कुण कनेरो र। वा, वा। कुण दूर कुण कनेरो रे र। वा। कोण कोनी के पछ चालेनी मनेरो, पसारो दीदनेरो। वा। वो भगवान परमात्मान कुण दूर कनेरो? हा। कोनी के कुण दूर कुण कनेरो? शाबास। कोनी के पछ से समान छ नानक्या मोट्या से ओर कन एकच छ। कोनी के पछ चालेवाळो छे, चालेवाळो। ए मनक्यारो छेनी भरोसो। आहा। आज काले ससवारेरो कसो। पूछेवाळो कोर तो बनाक मेलो पासो। सारी समाज तारो देखिए तमाशो। चालेनी मनेरो, पसारो दीदनेरो। चालेनी मनेरो, पसारो दीदनेरो। ए मनक्यारो छेनी भरोसो। आज काले ससवारेरो कसो। पूछेवाळो कोर तो बनाक दिया पासो। वा, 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 वा। सारी समाज तारो देखिया तमाशो। विचार करला मनेरो, पसारो दीदनेरो। आहो, ए मनक्यारो छेनी भरोसो। वा, वा। आज काले ससवारेरो। पूछेवाळो कोर तो बनाक दिया पासो। वा, वा। ई सारी समाज तारो देखिया तमाशो। विचार करला मनेरो, पसारो दीदनेरो। कुण दूर, कुण कनेरो। कोनी के पछ बापू, ये जीवनारो भरोसो छेचा। हा। कोनी के आज आताचा, सवार कत जायवाळा छा, मेळ छेनी। कोनी के पछ करताणी ये देहेरो तू ध्यान करल। कोनी के? कोनी के? हा, वा। पछ विचार करला मनेरो, पसारो दीदनेरो। कुण दूर कुण कनेरो। कोई कनेर छेचा, वतराज कोनी। हा, वा। आजी भजन काई केरोच। हा। भरीच हाट तारी हाट उठ जाए। आहा। ये हाट भरीच बापू। ये हाट भरीच। हा, वा। उठ जाए हाट, उठ जाए हाट, सामान लुटा जाए। पीर बेटा नाती पोता सारी छूट जाए। वाह, वाह, वाह। सारी जगेती तारो नातो टूट जाए। विचार करला मनेरो, पसारो दीदनेरो। हो, हो, कोनी के पछ? एक दन तार हाट भरीच बापू। वा। हाट उठ जाए, तार सामान लुटा जाए। वा, वा। सामान जर लुटा जाए नी, तो ई मनक्या काई कामेर छेचा। छेनी। कोनी के पछ, ई एक हाटे माया एक असो माल छ। हा। कोनी के हाटे माया माल छ, आता काईतरी जे चावच, ई सेवा नामेर दकान छ सुरेश भिया। वा। सेवा नामेर दकानेती, ये माईती काईतरी एक अनमोल, अनमोल माल लेलो, अनमोल माल। करण भजन केरो, करण भजन। ई सेवा नामेरी दकान। लूटो रे भाई माल लूटो। ई सेवा नामेरी दकान। लूटो रे भाई माल लूटो। ए, ई सेवा नामेरी दकान। लूटो रे भाई माल लूटो। लुटो रे भाई माल लुटो। ई भायान मेरी दकान, लुटो रे भाई माल लुटो। भाई सेवान मेरी दकान। हा, हा। लुटो रे भाई माल लुटो। ई भायान मेरी दकान, लुटो रे भाई माल लुटो। हो, भाई सेवान मेरी दकान, लुटो रे भाई माल लुटो। वा, वा, वा। कोनी के पछ हाई सेवान मेरी दकान, वा, वा। लुटो रे भाई माल लुटो माल। हा, लुटो। भाया तारे दकानेम सेज वात मळत। हा, हा। अनमोल किंमतेरो माल लेवत। हाई माल भारी छ मिठो। लुटो रे भाई माल लुटो। हाई भायान मेरी दकान, लुटो रे भाई माल लुटो। ए, भाया तारे दकानेम सेज वात मळत। अनमोल किंमतेरो माल लेवत। हाई माल भारी छ मिठो। भाई माल लुटो। भाई सेवान मेरी दकान। भाई माल लुटो। हो, कोनी के पछ भाया तार दकानेम सेज वात मळछ। वा। कोनी के पछ अनमोल किंमतेरो माल लेणो छ। वा। एम आछो मळछ, बला मळछ। हा, वा। कोनी के कोई आछो कछ, कोई खराब कछ, आज वा। आछोच केवाळा छ। हा, वा। करे, करे, वो खराब केवाळा हो जाव जोडी। कोनी के पण जे लेर छ, ये आपणे कन छ। कोनी के आपणा गिराईक सा दकानेमेती काई लेर छ कोनी। ढेर दकान चालू कर मेल पण गिराईक कहता खरे कोनी। हा। हा। रामेश्वर राठोड। हा। ये भिया सामती चालू विषय पर्या 11 रुपया दे माया, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। कोनी के पछ, हा। ई सेवा नामेर दकान छ बापू। हा। ये माईती माल लुटेर छ। काई ले जायर छ? ई मनक्यार हाते, मनक्यारे। नामेरी दकान लुटे साधू संत। मारो बापू माल दिनो कोनी लागो अंत। कोनी विदो भक्ते परुटो। हो, कोनी के पछ ई सेवा नामेर दकान। लुटो भाई माल लुटो, भारी मजा छ सेवा नामेम। हा। आये जलमेम करल कमाई। वा। कोनी के वेर से आपणे जीवनेन करणो पाय छे जा। कोनी के पछ जुरी राजा, कोनी के 1248 किलोमीटर परती हाक मारो सेवा भायान, वतीती मुसलमान जातेर सेवा भाया काम करच। हा। तम हमोर लोई पाणीर छा। हा। मने भावेती जर हाक मारे नी। हा। ओ, सुरेश भ्या, आवच। बलावच। बलावच। हा, बलावणू लागच। जन जरूर सेवा भाया, जरूर सेवा भाया। करताणी बापू तारो घडी घडी आम भजन कराचा एक वणा जो, कोनी के दुखिया समाजेन काईतरी वाट बताजो, कोनी के फेर एकदा सेवा भाया, तोन सेवा भायारो अवतार वेताणी रामराव बापू चलेगो। वाह। पण आजी की वेगवणा कधीतरी जगदंबा याडीन प्रार्थना छ की हमार समाजेमा रामराव बापू एक असो जन्मेन घाल, वाह। कोनी काई, जेणेकरून हमार समाजेन कधीतरी आधार रिय। करताणी भजन रूपेती तोन सारी महाराज लोक, वाह। सारी देशेर लोक, 15 फेब्रुवारीमा सारी तांडो तांड आतेती आंध्रा, कर्नाटक, MP, हा। कोनी के मध्य प्रदेश, हा। सारी गोरमाटी समाज भायार जयंती करच। करता वो सारी तोन गोर समाज भजनेमा बलावच की सेवा भाया, फेर एकदा जन्मेन आजो, जन्मेन। करण भजन केरो, करण भजन। केरो। रात दन करू छु भजन सेवा रे भाया वेजो नी परचण। घडी घडी करू छु भजन सेवा रे भाया। रात दन करू छु भजन सेवा रे भाया। काळ वेळे पर भाया सेन पाव। वा, वा। मने भावेती तार गोर बलाव, अशा वेळेरी भाया आशा मिटाव। शाबास। पछ कोणी के पछ आद ज्ञानी रो छेनी भजन सेवा भाया, कोणी के करताणी तोन हाक माराच मने भावेती आणू लाग रे।